आलू, टमाटर, मिर्चा, हाँ सब हे। साले पूरा टूरी वाला काम ला करवाथे मोर संग रे, दिमाग खराब हो जाथे। ए ले धर दीदी तोर सब्जी, अउ आज के बाद रे मोला अइसना काम मत देबे भाई, ये काम मोला पोसावय नहीं है सब्जी वाला। अरे, अतका कन काम ला नहीं कर सकत तो जिंदगी में का करबे ते हा? हाँ भाई गे, जाने मना कुछु काम ला करेच नहीं सकंव, अइसे गोठियाथो ना दीदी तुहू मन हो। अरे मामा, तो फोन बाजत हे, उठाओ का? अरे मत उठा भांजी, वो कंपनी के फोन होही। हाँ मामा। दिखा। हेलो, हाँ नमस्ते मैडम। जी नमस्ते, मेरी बात मनीष जी से हो रही है? अरे हाँ मैडम, मैं ही मनीष हरंव, बता ना। कितना तक पढ़े हो? मैं हा मैडम, अरे 10वीं पढ़े हंव मैडम। अच्छा ठीक ठीक, तो शादी वादी हो गया आपका? अरे नहीं मैडम, मैं तो एकदम शुद्ध कुंवारा हूँ मैडम, अनमैरिड, अनमैरिड। अरे अनमैरिड नहीं मामा, रंडवा बोल, रंडवा। गजब बेइज्जती है। हमारी कंपनी में अरे नहीं मैडम, मैं कुंवारा मैडम, मेरे को शादी नहीं है। अरे हेलो हेलो। कोन हिसाब से रंडवा कहे भांची मोला? वैसे भी तोला संग कलवा संग कौन शादी करी मामा? कोनो काल के एक ठा काम मिले रहिस दीदी, तेनो ले भांची बिगाड़ दी। उधर तो वाला।